कहाँ चल दे रेस जी? मैं कहाँ कहाँ नहीं खोजेंव तोला। छत्तीसगढ़ के एक गांव म मड़ई होवत रिहिस हे। तभे एकदम से सुरूर सुरूर हवा गरेर चालू हो जथे। जानो मानो हवा ह काकरो स्वागत में लगे हो। वतकीच बेरा मड़ई म खरीदारी करे बर एक झन मोटियारी माई लोगन ह आवत रिहिस हे। वो माई लोगन मनमाड़े मड़ई घूमिस अउ अपन बर लुगरा, साग भाजी अउ खऊ खजानी घलोक खरीदिस अउ किसम किसम के जिनिस ल लीस अउ वो ह अपन घर डहर जाए बर निकल जथे। ओकर बाद तो मड़ई में एकदम के लोगन मन के कचाकच भीड़ बाढ़ जथे, जानो मानो कोनो दुकान के प्रचार करके चल दे हो तइसे। अउ वो माई लोगिन ह अकेल्ला गांव के खार कोती डूमर के पेड़ तीर अचानक से सिम हो जथे। मड़ई उछरे के बाद धीरे-धीरे बेर घलोक बुड़त जावत रिहिस हे। अउ उही रद्दा म कोचरू नाव के एक झन आदमी साइकिल म मड़ई देख के अपन गांव कोती जावत रिहिस हे। तभे उरहच ओकर साइकिल के आघू म एक झन लाल लुगरा पहिरे माई लोगिन ह झपा जथे। तभे लकर धकर कोचरू साइकिल ले उतरिस अउ ओला उठात बोलिस, "तोला कोनो जगह तो नइ लगिस बहिनी? मैं तो बने सोझा आवत रेहेंव, पता नहीं तोर से कइसे झपा गेंव ते।" भैया, मैं मड़ई ले आवत रेहेंव, रेंगत रेंगत आत ले मुंधियार होगे। आघू म मोर गांव सपड़थे, इही रद्दा जात हस त अपन साइकिल म छोड़ देतेस का? अच्छा, ये गांव ला नहा के तो हमर गांव सपड़थे। चल बहिनी बइठ, मैं छोड़ देथों तोला। ओकर बाद ओ माई लोगिन कोचरू के साइकिल म बइठिस अउ चल दिस उही डहर। थोरकिन आघू जाए के बाद डूमर के रुख जगह वो माई लोगिन ह धीरे-धीरे कोचरू के कंधा ला छूथे। ओतकीच बेरा अचानक से दूनों झन एक बड़का महल के भीतरी म पहुंच जथे। डर के मारे कोचरू ह जगर बगर ले देखथे अउ माई लोगिन से पूछथे, "अभीच तो साइकिल में बैठे रहेन, इहाँ कइसे पहुंच गेन?" तोला मोर घर म लुका ले हों, अउ तेंहा मोर बिना अनुमति के इहाँ ले बाहिर नइ जा सकस। कोचरू ह डरत डरत बोलिस, "ते कोन हस ओ? अउ मोला इहाँ काबर फंसा के लाहस?" मैं परेतिन हरों, मोर ले डर झन, तैं मोला सिधवा मनखे लगिस, तेकरे सेती इहाँ लाहों। कोचरू ह डर के मारे एती ओती भागथे अउ उही महल भीतरी एक जगह खिड़की दिखिस अउ उही जगह झांक के देखथे। रद्दा म मड़ई देख के आवत जावत लोगन मन ल देखिस। भाई, एती देखो मोला, इहाँ ले निकालो मोला। कोचरू मनमाड़े मदद बर चिल्लाथे, फेर कोनो ओकर आवाज ल नइ सुन पावत रिहिस हे, काबर के ओला परेतिन ह डूमर के खोलखा भीतरी लुका दे रिहिस हे। थक हार के कोचरू ह चिल्लाना छोड़ देथे अउ उही जगह परेशान होके बैठ जथे। डर झन, मैं तोला कोनो नुकसान नइ पहुंचाहूं। मोर लइका अभी नानकुन हे, जब मैं घर ले बाहिर रहूं, तब तैं मोर लइका के जतन करबे। अब तो कोचरू करा परेतिन के बात माने के अलावा कोई चारा नइ बचे रिहिस हे। अब कोचरू ह परेतिन के लइका ला खेलाए, नहाए अउ ओकर जतन करे। अउ ए डहर आधा रात होए के बाद परेतिन ह रोज मरघट्टी म बैठ के तप साधना करे। परेतिन घलोक कोचरू ल रोज के आनी बानी के रांध के खवाए, खाए पिए के कोनो कमी नइ रिहिस हे। आज मोला बरा सुहारी खाए के अब्बड़ मन करत हे। कोचरू ह जइसे बोले वइसनेच परेतिन ह रांध गढ़ के दे। कोचरू ल कोनो मेहनत के काम करे ल नइ पड़त रिहिस हे। लइका के जतन करे अउ लात दे के सुते रहय। असने कोचरू ल ओ डूमर के पेड़ भीतरी रुके कई महीना निकल जथे। एक दिन कोचरू ला अपन डौकी लइका के अब्बड़ के सुरता आवत रिहिस हे, अउ वो ह परेतिन कर जाके बोलथे, "बहिनी, मोर घर म सब मोर चिंता फिकर करत होही, अउ मोला खुदे पता नइ हे इहाँ रुके कत्तिक दिन हो गे हे तेला।" ठीक हे भइया, चल देबे। फेर इहाँ के बारे म कोनो ला झन बताबे। कोई पूछही त कोनो बोल देबे कोनो गाँव गे रेहों कहिके। परेतिन ह अपन कुरिया म गिस अउ कोचरू बर जोरा जारी करिस अउ ओला दू ठोन भरे झोला देवत कहिथे, भइया, भूल के तैं ये ठउर के बारे म कोनो ला झन बताबे। कोचरू ह मुड़ी ला हला के हव बोल देथे। अउ ओकर बाद कोचरू अउ परेतिन दूनों झन एक सीन म डूमर के पेड़ के आघू परगट हो जथे। कोचरू ह भोग खाय एती ओती जगर बगर ल देखिस। भरे दोपहरी के बेरा रिहिस, सुनसान रद्दा, कोनो करिया कुकुर घलोक नइ दिखत रिहिस हे। ओकर साइकिल घलोक उही ठौर म माड़े रिहिस हे। ओकर बाद परेतिन ओकर ले सिम हो जथे। कोचरू ह अपन साइकिल म दूनों झोरा ल अरोइस अउ निकल गे सोलंभा अपन घर के रद्दा कोती। कोचरू ह जइसे गांव म पहुंचिस, सब झन देख के अचंभा म पड़ गे रिहिस हे। जानो मानो कई बखत के बाद बादर म लुकाए सुरूज ल निकलत देख ले हो। घर पहुंचिस त कोचरू ल देख के ओकर बाई ह मनमाड़े रोवत रिहिस हे। ते कहाँ चल दे रेहेस जी? मैं कहाँ-कहाँ नइ खोजेंव तोला। ओकर बाई के रो-रो के ओकर आंखी के बाटा घलो फूल गे रिहिस हे। कोचरू ह पूरा किस्सा ल अपन बाई ल सुनाथे। ओकर बाद कोचरू ह परेतिन कर ले लाए दोनों झोरा ल भुइयां म रख के उलदिस। झोरा ले निकले जिनिस मन ल देख के दोनों झन के खुशी के ठिकाना नइ रिहिस हे। एक झोरा ले रोटी, पीठा, खऊ खजानी निकलिस अउ दूसरा झोरा ले सोना, चांदी, पइसा भराए निकलिस अउ दोनों झन हाथ जोड़ के मने मन म परेतिन बर आभार जतावत रिहिस हे। कोचरू ह रात म सुते के बेरा परेतिन के घर म बिताए समय ल सुरता करत रहिथे अउ मने मन म गुनत रहिथे, मोला अतका दिन ले लुका के रखे रिहिस हे, ओकर लइका के रोज जतन करंव। परेतिन मोर ऊपर कोनो उपकार नइ करे हे, मिही भोकवा रेहेंव। मोला मुहूं ऊपर बोल के अउ सोन चांदी मांगना रिहिस हे, ओकर कर कोनो चीज के कमी थोड़े हे। कोचरू के मन म लालच आ गे रिहिस हे। पहाती पहाती उठते भार कोचरू ह अपन मितान के घर डहर गिस, जोन ह नवा नवा बैगा गुनिया के काम ल सीखत रिहिस हे। ओकर मितान ह कोचरू ल देख के अचंभा म पड़ गे रिहिस हे। अरे मितान, तैं जियत हस? अतिक दिन ले बिना बताए कहाँ चल दे रहेस? अपन मितान ल कोचरू ह परेतिन सन घटे घटना ल अउ ओकर ठउर के बारे म घलोक बता देथे। मितान, तोला तो परेतिन मन ल अपन बस म करे के तंतर मंतर तो आतेच होही ना? चल जाबो अउ सोना चांदी कस के मांगबो, तहाने तो दूनों झन गांव भर ले अमीर आदमी बन जाबो। ओकर मितान ह हाव कहे के मुड़ी हला दिस। फेर ओकर मितान तो नवसिखिया बइगा रिहिस हे। दिनमान नइ जान, अवइया जवइया मन देख लिही, रात में जाबो। अउ रात होए के बाद गुनियाई बूता के सामान ल धरिस अउ दूनों झन अंधियारी अउ सुनसान रद्दा म साइकिल म बैठ के निकल जथे। दूनों झन ओ डूमर के पेड़ के ठौर म पहुंचे के बाद ओ पेड़ के खाल्हे म बैठ के बैगा मितान ह निमऊ ल भुइयां म रखिस, बंधन सीतिस, ओकर बाद तंतर मंतर पढ़े के शुरू कर दिस। ओम दुम दुर्गायै। तब ले परेतिन आबेच नइ करत रिहिस हे। ओकर मितान ह कोचरू ल इशारा करिस ओ डूमर पेड़ ल काटे बर। जइसे ही कोचरू ह डूमर रुख ल काटे बर टंगिया उबाए रिहिस हे, परेतिन के विकराल रूप ला देख के दूनों झन के मुंह सुखा जथे। डर के मारे थर थर कांपत रहिथे। मितान, जल्दी मंतर पढ़ ना। डर के मारे मितान ह घलोक सफ्फा मंतर अब भुला जथे। परेतिन ह धीरे धीरे कोचरू डहर बढ़िस, ओकर घेंच ला धर के उठा के बोलिस, तोला बोले रहेंव ना, ये ठउर के बारे में कोनो ला झन बताबे कहिके। तोला सिधवा मनखे जान के मोर घर म लानेंव, अउ तिही मोरे बिगाड़ करे बर आ गेस। लालची मनखे, अब ले मर। कोचरू ला परेतिन हा अपन शक्ति ले ऊपर हवा म उठा दिस अउ भर्रस ले भुइयां म कचार देथे। तुरते कोचरू ह उही जगह म थे। ओकर मितान घलोक डर के मारे अपन जीव ला बचाए बर भागत रहिथे। ओकर मितान घलोक उही जगह जथे। तेकरे सेती तो कहे जाथे, लालच बुरी बला हे। मनखे के लालच ह कब का रूप में अपन काल ला नेवता दे देथे, कोनो नइ जाने।